म्यूजिक डायरेक्टर डीजे लाल बाबू राजा। हई छौरी सब हई मौगी सब हई छौरी सब डीजे पर नाचै की दोनों जो बनहिल। हई छौरी सब डीजे पर नाचै की दोनों जो बनहिल। हई छौरी हई मौगी हई छौरी हई मौगी हई छौरी सब हई मौगी सब हई छौरी सब डीजे पर नाचै की दोनों जो बनहिल। हई छौरी सब डीजे पर नाचै की दोनों जो बनहिल। रे भैया म्यूजिक डायरेक्टर डीजे लाल बाबू राजा। सिंगिंग बाय राकेश लाल यादव। जब आबै छै गाँव में डीजे छौरी मौगी के कमर रहिले। हाँ जब आबै छै गाँव में डीजे छौरी मौगी के कमर रहिले। कूदी कूदी के कूदी कूदी के कूदी कूदी के छौरी मौगी नाचै की दोनों जो बनहिल। हई छौरी सब डीजे पर नाचै की दोनों जो बनहिल की दोनों जो बनहिल। म्यूजिक डायरेक्टर डीजे लाल बाबू राजा। रोड म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बनारसी बासा मुंगेर। ससुर भसुर के लाज नहीं लागे ओकरा बीचे में लहंगा उठावे। ओकरा बीचे में लहंगा उठावे। ससुर भसुर के लाज नहीं लागे ओकरा बीचे में लहंगा उठावे। जबरा के सवा के जबरा के सवा के जबरा के सवा के गाना पूरा बाजे की दोनों जो बनहिल। हई छौरी सब डीजे पर नाचे की दोनों जो बनहिल। रे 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 की दोनों जो बनहिल। रोड म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बनारसी बासा मुंगेर।